नमस्कार प्रणाम स्वागत बार वालों के हमारा पेज या चैनल दोनों जगह पे जे भी नया हुई उनका से विनती हुई कि ये पेज के फॉलो कर ली आ चैनल के सब्सक्राइब जरूर कर ली। आई बात कर हम के भोजपुरी के फिल्मी दुनिया के बारे में। वैसे बात करे ला कुछ गाना क्या है कि फिल्मी दुनिया कम आ एल्बम दुनिया ज्यादा हम के भोजपुरी इंडस्ट्री सबसे ज्यादा लोग में एल्बम करेला जो सुपर स्टार होके आ चाहे ना स्टार होके। आ दूसर का बात ई बा कि यहाँ तक केहू भी एक्टिंग से कोनो मतलब ना रहेला केहू के। बहुत कम लोग ऐसा इंडस्ट्री में बा हमी के भोजपुरी के जे एक्टिंग जानता एक्टिंग करेला, ना तो बहुत लोग बा जो एल्बम से सीखत आज भोजपुरियों में अच्छा काम करता। आ भोजपुरी में वह लोग बा जे गाना गावेला यही से उ लोग बा काहे से उनका लोग के गाना बिक जाला यूट्यूब पे, जैसे कि रिकवरी हो जाला जे प्रोड्यूसर बा ओकर। तो आई बात कर लिया कुछ यही सब के विषय में हमी के अभी हाल फिलहाल एगो चीज देखा तो हम रवा लोग कि खेसारी लाल यादव कोनो प्रेस कॉन्फ्रेंस में बिना नाम ले ले एक जना के बूढ़ा कह दिले कि अब उ चाचा लगे कोनो हीरोइन के साथे काम करे ले। तो लेकिन ये चीज ना कहे के चाही, फिर भी उ कह दिले चले ठीक बा। ई बात उनको पता चल गई जिकर नाम पवन सिंह हो, वो स्टार हुआ उनका पता चल वो स्टेज पर से अपन जौन भी बा तौन बोल दिलन। चलिए यहाँ लोग बात सीमित रहा। लेकिन अब लड़ाई केकरा में होता, उनका फैन से उनका फैन में होता और ये बीच वाला केहू लड़ाई नहीं करत, बस फैन आ फैन में झगड़ा होता। ये तो सब कोई देखा था। आ सबसे बड़का ये बात बा कि सब कोई गाड़िए के मुँहे बोलेला भोजपुरी में। वो ऐसा करला लोग ऐसा लाले बहुत खास हो जानी इनका के ये खाली कॉल कर जाता हूँ इनका के बुला लिया चलिए ठीक बा। एमें सब कोई सेलेक्टिव कह जाला आपन आपन चुनले बा कि हम इनकर हई हम इनकर हई। शायद भोजपुरी के फिल्म ऐसे बहुत लोग ना देखेला, बहुत जगह ना जा पाला। अभी रोगा के हम बताई उड़ीसा के एगो फिल्म दमन नाम के बा जौन पूरा इंडिया में लोग मांग करता है कि ये फिल्म के पूरा इंडिया में देखावल जाओ, काहे से ओजी के सच्ची घटना पे आधारित बा। ऐसा फिल्म बनावल जा सकता भोजपुरी में भी, बहुत लोग एक्सपेरिमेंट करेला भोजपुरी में अब बनैबो करेला भोजपुरी में, लेकिन उतना दूर पहुँचिए नहीं के पाओ। काहे से कि हमी के तो सुपर स्टार लोग ट्रेंडिंग के पीछे, गाना के पीछे, एल्बम के पीछे आ गाना चुरैला के पीछे लोग भागता आ दो एक दूसरे गरियावला के पीछे भागता। हम बड़ा के चक्कर में लोग बा बस। लेकिन इनका लोग कौनो सपना नहीं के, कौनो पैसा अच्छा कमाता लो अपना एल्बम से बहुत कमाता लो पैसा, फिल्मों से कमाते हो लोग काहे से तो यूट्यूब पे चलते हुआ फिल्म का लोग है वही से कमी नहीं बा इनका लोग है। अपना में अवार्ड्सो भी कह के लो अपना के अवार्ड ले लो। लेकिन कोनो ऐसा भोजपुरी फिल्म के आज डिमांड ना भइल हुई कि एकरा के पूरा इंडिया में रिलीज कर जा। ये एगो शर्म वाला बात बा हमके भोजपुरी इंडस्ट्री के बारे में। रउआ लोग का कहतन ये चीज के बारे में हमरा के जरूर बताएं रउआ लोग।